नेपाल भाषाया न्हापांम्ह उपन्यासकार धुसां साय्मि छपु बाखं ज्वना वया। नेपाल सम्बत 1050 बछलागाः एकादशी खुन्हु बौ प्राध्यापक नारायण बहादुर मानन्धर व मां दानमाया मानन्धरया कुखं धुसां साय्मि बुल। वय्कःया न्हापाया नां गोविन्द बहादुर मानन्धर खः। भारतय् च्वंपिं पासापिन्सं छंगु गोविन्द धइगु नां ला हिन्दी जुल, छिमिगु भाषां नां मदु ला धकाः धाःगुलिं वया मनय् तिक्क थिल। अनं लिपा वय्कलं थःगु नां धुसां साय्मि धकाः च्वयादीगु खनी। नेपाल भाषाय् बाखं, प्याखं, म्ये आदि दःसां उपन्यास मदुनिगु इलय् वय्कलं मिसा उपन्यास च्वयादिल। थ्व सफू पिहां वय्कथं नेपाल सम्बत 1074 सालय् श्रेष्ठ सिरपाः प्राप्त जुल। थनंनिसें वय्कलं तःगु हे मछि उपन्यास च्वयादिल। नेपाल भाषां 14गू उपन्यास च्वयादिल। मिसा व पासा उपन्यास च्वयाः बिस्कं बिस्कं श्रेष्ठ सिरपाः प्राप्त याये धुंकूगु दु। वय्कःया गंकी उपन्यास खय् भाय्, हिन्दी भाय्, अंग्रेजी भाय् नाप मेमेगु भाषां नं पिहां वये धुंकूगु दु। नेवाः भाय् नाप हिन्दी, अंग्रेजी व खय् भाषां नं मदिक्क च्वये फुम्ह वय्कः नेपालय् जक मखु, भारतय् नं नांजाःम्ह उपन्यासकार खः। भारतया नांजाःम्ह उपन्यासकार अमृता प्रीतमं च्वयातःगु अदालत नांगु उपन्यासय् धुसां साय्मि पात्र यानातःगु दु। थ्व हिन्दी भाषाया अदालतयात राजा शाक्यं नेपाल भाषां भाय् हिलाः अदालत नामं हे पिहां वःगु दु। उपन्यासया बाछा धुसां साय्मि विक्रम सम्वत 2064 साल पुसया 2 गते मुन्त। ब्वनेत्यनागु बाखंया नां दु गति। नेपालय् 2007 सालय् प्रजातन्त्र वये धुंकाः उलय् मिसा समाजयात छु गथे गुकथं लिच्वः लाकल धइगु च्वयातःगु दु। थ्व बाखं नेपाल भाषा परिषदं नेपाल सम्बत 1080 सालय् पिकयातःगु न्हू बाखं पुचः नांगु सफुतिं ल्ह्ययागु खः। न्यनादिसँ धुसां साय्मिया बाखं गति। क्रान्ति जुल, परिवर्तन वल, न्हूगु जोश, न्हूगु उमंग। न्ह्याथे स्वः, मनूपतिं, छेँपतिं, त्वाःपतिं देशया कुंकुलामय् विकास व सुधारया छगू लहर वल। अले देशय् नाना संस्थायागु गठन न्हिं न्हिं थें छाय् मजुइ? उखुन्हु सन्ध्याकाः इलय् नेपाः मिसा गुथियागु छगू सभाय् वनाः सिला छेँय् लिहां वल। थःगु टेबलय् छगू न्हूगु पत्रिका तयातःगु खन, मिसा अंक। वया मनय् छगू उत्सुकता वल। न्हू नेपाःया वातावरणय् लेखकतय्गु च्वसां छुं छुं च्वल जुइ, मिसातय् प्रति थ्व लेखकतय्गु छु छु बिचाः वयाच्वन जुइ आदि आदि। वं पत्रिका कयाः विषय सूची स्वत। छम्ह नं मिसाया लेख मदु। व ला छकः अचम्भित नं जुल। गज्याःगु मिसा अंक, मिसातय्गु लेख छगू नं मदु। सकसिया मिस्त चुइपिं हे मदु ला? अले वं धमाधम पन्ना पुइकाः यंकल। छगू लेखं वइगु मिखायात आकर्षित यात। लेखया नां जुयाच्वन मिसा। अथे हे प्रश्नसूचक दुगु लेखतय्सं आकर्षित याइगु अझ थ्वया लेखक जुयाच्वन वइ हे त्वाःयाम्ह तरुण लेखक मचाबलय्याम्ह पासा श्याम कुमार। लेखय् न्हापां तसकं हे मनोरञ्जन व मनोवैज्ञानिक किसिमं च्वयाः मिस्तय्गु उपरय् सामाजिक प्रहार, क्रूरताया नग्न चित्र न्यनाः थुकिया प्रति विद्रोही भावना क्यनातःगुलिं वाः वाः धाधां सिलां भचा तसकं लेख ब्वन। तर लिपा जुलिसे खाइसे च्वनावल, सः चीसः जुयावन, ख्वालय् उल्लास तनावन, ख्वालय् भचा कठोरताया किचः वल, तर वं ब्वना हे वन। थःगु छुं लगय् मजुल कि मनूतय्सं थःगु कर्मयात व सृष्टिकर्तायात हे दोष बी थें मिस्तय्सं नं थःगु भूल स्वइगु मखु, थःगु विकासय् लँ ज्वनीगु मखु, मिजंतय्त ब्वः बीगु। छुं धाःसा धाइ, समाजय् नायःत हे मिजंत, अले मिजंतय्सं समाजया व्यवस्था हे थुकिसिमं दय्कल कि मिसा मिजंया च्यः जुयाच्वनेमाल। तर अज्याःपिन्त जिगु सुझाव दु कि थथे मिजंतय्त दोष जक बियां छुं जुइ मखु। मिस्तय्सं थःगु मतिं लूगु छुं याये मफु। तिसा वसःया निंतिं जूसा इमिसं तं क्यनाः न्ह्यागु यानाः नं थःगु जिद्दी पूर्ण मयासें त्वःती मखु। थ्व हे शक्तियागु सहायता कयाः इमिसं न्ह्यागुं याये फु, यायेमाः। तर खेदया खँ खः कि मिस्तय्गु दृष्टि थुकिपाखे मवंसे तर्कहीन तौरं ल्वायेगु पाखे जक वनाच्वन। हानं मिसा सुधारयागु मतलब मिजंतय्सं ज्या याःगु जक ज्या यायेगु, गृह कार्यय् ध्यान मबीगु धाइपिं नं यक्व दु। छु गृह कार्य दासीया चिं खः ला? कदापि मखु। थ्व ला मिस्तय्गु कमजोरी खः कि इमिसं थःगु कार्ययात हेला यात, अले समाजं इमित हेला यात। ज्या धइगु भिं मभिं धइगु छगू व्यर्थया बकवास खः। ज्या यायेगु उद्देश्य व ज्यायागु लगन बांलायेमाः, भिनेमाः। थन थ्व खँ ब्वनीबलय् न्यनीबलय् मिस्तय् जि खनाः तं पिहां वइ। नापलाःसा छुं छुं धाये धकाः नं बिचाः याइ। तर इमिसं थ्व खँ बांलाक ख्वाउँगु मगजं बिचाः यायेमाःगु खः। थौंकन्हय् मिस्त जक मखु, सारा मनूतय्सं प्रगतिया बडो बांमलाःगु अर्थ यानातल। मेपिनिगु खँ थौंयागु विषय मखु, उकिं जिं मिस्तय्गु जक धाये। थौं मिस्त भचा छुं ब्वन वा छुं शक्ति दत कि म्वाःम्वाःकथं सना जुइगु। अगर समाजं छुं धाःसा, धायेत संसा मिस्तय्सं धाइगु, छिपिं मिजंत भिं जुल। तर थन जिगु धापू दु, मिजंत पतनयागु मार्गय् वन धकाः मिस्त नं वनीगु ला? याये मिजंतय्त नं विकासयागु पथय् साला हयेगु। चरित्रयागु विकास यायेत मस्वसे मेपिं नं विनाश जुयाच्वन धकाः थःगु चरित्रयागु विनाश यायेगु गज्याःगु सुधार, थ्व गज्याःगु प्रगति? तर थौं मिस्तय् छु वास्ता, ल्हातय् ब्याग ज्वनाः हाकुगु चस्मा तल फुइँ यानाः बौपिन्सं धाःगु खःगु खँयात नं विरोध यात। ब्वँब्वं सिलायागु दृष्टि न्ह्यःने च्वंगु न्हाय्कनय् वन। ल्हातय् ब्याग नं दनि, हाकुगु चस्मा नं। वइ मतिइ वल, पक्का नं थ्व वइत हे हाने यानाच्वंगु खः। वइ मुरमुर तं पिहां वल। वइत का वइत धकाः लय्पौ ज्वनाः तुति बस्वास्वां श्यामया छेँ वन। वं थ्व मतिइ मभापु कि व छम्ह युवती खः, श्याम छम्ह युवक। व ला तंया तरंगय् वनाच्वन। वया थ्व नं ल्वःमन कि श्यामं नःमतुगु गुलिख हे दत। चिकुलाया याम, सुथया पहर, मस्त पुचः पुचः मुनाः चुकय् म्हिताच्वन, गुम्हं खाः म्हिताच्वन, गुम्हं गुचा। मस्तय् थ्व संसार धात्थें यइपुसे च्वं। राम व श्याम गुचा म्हिताच्वंगु ताउ हे जाये धुंकल। श्याम थौं बुज्जुक ब्वनाच्वन। गौ दाय्कु दाय्कुं गौया ह्याउँसे व हीसे च्वने धुंकल। रामं म्हिते म्हाल धाल। तर थःत गौ दाःगुया प्रतिशोधया भावं प्रतिहिंसाया आशा यानाः श्यामं म्हितेगु त्वःतके ब्यूगु मखु। गुलि व बुत प्रतिशोधया भावना वइके उलि हे प्रबल जुयावल। संयोगवश राम सी ध्वाइँ जुल। श्यामया गुचा गति न्ह्यःनेसं लानाच्वन। श्यामं खुब ताके यानाः कय्कल। गुचाया तोरं गतित फसं लप्ते हुपुइके थें हुत्ते यानाछ्वत। श्याम खुसिं कां जुल। आः गौ दाये दत, आः बदला काये दत। मू द्वँ मखंम्हस्यां जाकि द्वँ खं थें जुल। थःगु थुगु आनन्दय् वं थ्व नं मखन कि गति गुचा बागलय् न्यानाः चिबलय् हानाः अनसं च्वंम्ह सिलायात लाः वन। उखे सिला खाः म्हिताच्वंम्ह ब्वनाच्वंगु गुचां लायेवं ला झन छ्वःगु मि घ्यः लुइ थें जुल। तंया तरंगय् व गुचा यां कयाः वांछ्वयाबिल। गुचा मंगलय् कुतुं वन। श्याम हुंकनंनिसें ब्वाँय् वयाः गुचा काः वन। गुचा मंगलय् कुतुं वने धुंकल। श्यामं सिलायात तमं धाल, जिमिगु गुचा हिँ। जिमित छाय् लाके माल ला लेसा? सिलां उगु हे तालं लिसः बिल। श्यामं धाल, जिं छन्त लाके धकाः कय्कागु ला लेसा? जिं ला गति जक कय्कागु का, छन्त बागलय् न्यानाः लात का। हचि जिमिगु गुचा। काः हुँ रे छंगु गुचा, जितः छु वास्ता? जितः लात, जिं वांछ्वया बिया, कर्पिन्त गुलि स्यात। श्यामं छुं धायेत सुरु हे जक जूगु, 1 बजे काः वाया सः वल। आखिर मस्त हे मखा। ल्वापु ख्यापु तनावन, सकलें मस्त 1 बजे काः वन। न्हापा लाःम्हय्सित ध्यबा दइ धकाः स्यू। व फक्व व न्हापा वन, व फक्व व। सिला श्यामया सिकं निपलाः ति न्हापा, छकलं लुफिं हानाः सिला दल। श्यामं छुं वास्ता मयासें ब्वां वन, 1 बजे न्हापालाक काल, ध्यबा नं वल। श्याम न्हिन्हिउ ल्याहां वयाच्वन। सिलाया न्हासि वयाच्वन, वइ मामं श्यामयात ब्वः बिब्यूं सिलायात जि हे रा धाधां थन। श्याम अन थ्यन। सिलाया मामं गिद्धं ला झम्टे याये थें यानाः श्यामयात न्यन, छाय् जिमि म्ह्याय्‌यात छेर्के तइगु? ग्व जिं छेर्के तइगु? व ला लुफिं हानाः दल का। सिलां ख्वखं ततःसलं धाल, छं छेर्के तइ मखु धा धकाः झन ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। थ्व खँ न्यनाः सिलाया मामं धाल, जिमि हेरा थें ज्याःम्ह म्ह्याय् धाये सिमधःनिबलय् हे श्यामं धाल, छिमि म्ह्याय् हेरासा जि खि ला ले? ममतामयी मांया स्नेह व निर्दोष श्यामया आत्माभिमान भीषण संघर्षया पुसा जुइत सन। अबलय् श्यामया मां थ्यंकः वल। वया साथं श्यामयात चटाचट निसु दाल, ब्वः बिल। थः सिबय् थज्याःपिं नाप जवाल सवाल यानाः ल्वाः जुइम्ह जुइ धुंकल का मखु ला? श्यामयात लुया यंकल। सिलायागु ख्वालय् विजययागु प्रसन्नता दु। श्यामं भौ मिखां सिलायात स्वयाः वन। अले उखुन्हुनिसें श्यामं सिलायात नमतू, सिलां श्यामयात। श्याम कुमारया छेँ थ्यनेसाथं सिलां सःतल, तर सुनानं सु वल धकाः झ्यालं छकः स्वःगु नं मखु, हं धाःगु नं मखु। लुखा धाःसा चाः। सरासर तलय् वन, सुं मदु। मातनय् छकू क्वथा चाः। सिलां ठ्याक्क स्वत, श्याम कुमार थःगु अध्ययनय् मस्त जुयाच्वन। छगू टेबलय् कापि उखे थुखे छ्याल ब्याल यानातल। सुं वःगु सः तायेसाथं किताब सुसं धयाछ्वत, सुथें दुने झासँ। थः ब्वनाच्वंगु सफू सोसाइटी एन्ड लिटरेचर टेबलय् तयाः लुखापाखे स्वत। जि का, छितः हे मालाच्वनागु। सिलां दुहां वयेसाथं लय्‌पौ टेबलय् बस्वानाः झम्टे यानातल। थ्व छु च्वइगु? आशातीत शब्दं यानाः श्याम अकमकय् जुल। आश्चर्य मुद्रां स्वतं सिला तमय् महाकालीया रौद्र रूप धारण यानाच्वन। मस्यू सिलां छु छु धाल वं थूगु मखु। वातां वइ ख्वाः जक स्वयाच्वन। सिला सुम्क च्वन, झसंग वन। स्वप्न तन्द्रा भंग जुल। वं न्यन, छु धयादीगु? जिं मथुल। कर्पिनिगु बेइज्जत यानाः मथुल। बडो गजबम्ह का। जिं मथुल। छिं मथुल, छिगु लेख। मिसायागु खँ ला? अँ, अँ, व हे। तं पिकयाः झ्वक्क जुयाः श्यामयात नये थें जुंक सिलां धाल। श्यामं समुद्र समानं गम्भीर जुयाः मेघ घोष याये थें यानातल। सिलाजु, छिं आमथे मखुथें खँ ल्हानादी मते। साहित्य यथार्थ जीवनया किपा खः, जिगु जीवनया गति खः साहित्य। छिगु जीवनया समाज, जिं थःगु गति कय्‌काः बागलय् न्यानाः छितः लाः वल, थुकी जिगु छु दोष? श्यामया खँ न्यनाः शिलाया व श्यामया हानं थःगु स्वर्णिम बाल्य जीवनया ल्वापु लुमन। निम्हं मचा तालं विश्वय् थ्वय्‌के थें यानाः हर्र न्हिल। बाखं क्वचाल।